नी तो बआलियर एन्दरा, आदे हो दू गो पेल्लर काला लगनर। एन्नेम ना बआलियर। नीन कालते कालते डहरे नू बाकी चिके, जय धर्मे दादा। एकैया कादी बुचु नीन। मंडी उंडकी दी का मला, कूल कीड़ा रअदी का। ई प्रेम बरो, ई चमत्कार ती छोटे हेके का? ई चमत्कार बरचा नम्है गुसन। नमन ई प्रार्थना सभा निमन जोड़चा चिच्चा आसाम, भूटान, नेपाल, उड़ीसा, छत्तीसगढ़, रोहतासगढ़ हन नीम नेहू बल्ला लिकरर केरकर की ईरकर की बरचकर। ई चमत्कार ती कम मल्ला। अंगना हे एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, एन नैगरिन तनिसन केबेर लिंगदन। नैगरिन केबदन तनिसन, इसलिए हे बाबा बगरो, ई धरती निम्है बले टिकचकी रई, ई समाज निम्है छत्र छाया नू परदा लगी, निमन सुधरना मनो। नन्नर ही कत्थन मेन्ना ना मना पड़ारो। नन्ना जातियर एन्देर बओर, सब पहान को बोला, निम्है तरा एन्देर मनी, विकास भारती जमारिन कोहाँ कोहाँ पगड़ी चिकी पहानरिन आगे आगे हुई। और नीम एन्देर सोचदर, घोड़ो नू ओक्तो चोर, पगड़ी ही ओर की, नीम आर संगे संगे कुद्दा सुरु नन्दर चिदर। अन्ने मा मन्ना चाहिए। ई समाज गही नीन गोल्लई हेकदय, ई समाज गही नीन गार्जियन हेकदय, नीन अगर दौ रओय, ई समाज दौ रओ, आलर नीकुम भी बरनर और बअनर कि गाँव का पहान को बुलाओ। नम्है पहानर एकासे एथरनर, उंखियस की तोलोंग खतरा लगी। दूसरा जैतर बरओर की निमन एरोर ना, बारी आरिन डर लगना चाहिए। निम्है प्रति श्रद्धा, स्नेह और भक्ति बरना चाहिए। लेकिन एन्देर मनी, निम्है प्रति आर गे घिरिना बरई, निम्है प्रति आर गे स्नेह और सहानुभूति मल बरई बाबा बगरो। निमन अपने आपन उम्दा कमना पड़ारो। ई समाज निम्है संगे इज्जकी रई। अगर ओन्टे नैगासिन अगर नीकुम एन्देरुम बाचर चिच्चर, पूरा समाज काला गे तैयार रई। ओन्टे बाम्हनासिन अगर नीकुम केबे की एरके तो गोट्टा हिन्दू समाज चइल बरो। ओन्टे मौलवीसिन केबके की एरके गोट्टा मुस्लिम समाज चइल बरो। ओन्टे पादरीस केच्चस खने गोट्टा क्रिस्तानर चइल केरर करोंदा बेड़ा। और ओन्टे पहानस केच्चस तो सुई और ठप। नेखा ठेकान दिम मल्ला। नैगस दिम बेईमान रहचस पूरा ले। एन्ने एन्देर ना मनी। अक्कुन मनेसर भइयोस बआ लगियस, ददस, एन मनेसर भइयोस ती हूँ बओन, नीम कत्थन बग्गे अम्बा छोला। एम मास्टरम एकदम कत्थन छोलोचकर और गड़बड़रा। परदुमन दस बाचस कि इसमें दर्शन है, तुरंत तेंगा चादे। वैद्य के जैसा खाली ठकम ठुकुम मत करो। 1 घंटा लगे, 1 साल लगे, लेकिन उसको बताओ, भगत लोग क्या करता है? बम शंकर, कैलाशपति, बद्रीनारायण, ठाकुर गुरु, महागुरु, एकाइसपति, धर्मपति, विद्यापति, और जे हमर शादी बादी करी से जय पुगु न, बड़ा मुश्किल है के? और कहियो मल तेंगोर, और बकरा मुड़ी देबे होले बताबो। अरे बताओ, क्या है उसको? मास्टर सवाल देता है, उसके बाद जवाब को बताता है, नहीं तो बेकार मास्टर है। सवाल उठता है, उसका जवाब दे दो, ताकि ई बहिन बगर नेला कालोर की तड़तड़ाए के तेंगोर चोर कि सरना प्रार्थना सभा क्या है? नीम एन्ने ढेला पूजा नना दरा एन्दरा हेके, ददस बाचस अक्कुन जमर बुझुरकर ना, बुझुरकर का मा बुझुरकर। अन्ने सवाल दागो और तुरंत उसका आंसर दे दो, ताकि ई समाज ता जमा आलर अख़ोर कालोर कि हमारा समाज ये है, हम ये करते हैं तो इसका दर्शन ये है, इसलिए हम ऐसा करते हैं। इदी ही दर्शन रई, इदिन अख़ना मनो। एकासे अख़ोर, तेंगम मा तेंगोर होले भगतस बेसे। भगत क्यों नहीं बताता है? बकरा मुड़ी के चक्कर में। एरा बाबा, गलत बअदन? सही बात। एकअम भगतर तेंगनर दवाई। अरे बता दो यार, छिठा धरी होले इके चिरचिठी के टांगबे बाचा। कौन मंत्र के पढ़बे से खो बता देना होगा। होले जुन सब आदमी सीखेगा। गोटा गांव में एगो भगत रहेगा, डिक्ची हांड़ी को पिएगा और एगो अथी खसी मुड़, बकरा मुड़ी को मांगेगा, तले चखना बनाएगा, तले भीतरे भीतरे पी देगा। ऐसने तो कर रहा है। और निम्है तरा तो और सदा सत अहिंसा टाना धर्म वाला हूँ रअनर। दादा रअदर नीम बग्गे घाघरा बोलो नू रअनर। एम्है पद्दा केरर। सराद बअनर के हम लोग अलग पकाते और खाते हैं अरवा चाउर का भात को। आर गे अरवा चउरन चिच्चर, आर केरर की बटकी गुसन बीता गे हेलरर। झाँय, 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 झाँय चेंप बरआ ली ख़ने अरवा तीखलन दे मोक्खर अम्मन ओंडर और बंचा बाचर। तो बअना ही मतलब रई कि ई समाज एन थोड़ा सा खाली एन तेंगोन कि ई प्रार्थना सभा एन्दरा हके। सरना, प्रार्थना और सभा। एन बार बार एन बाचकन, ई लोहरदगनी वाला बात को जो लिखा जाए ना, राजी पड़हा सरना प्रार्थना सभा लिखरकी रई ना, एन इदिन बहुत विरोध नंजकन। कारण है, राजी पड़हा मत लिखो, इसलिए उराँव लोग का पड़हा होता है, मुंडा लोग का मानकी होता है, खड़िया लोग का डोकलो होता है। अब खाली पड़हा लिख देगे तो उराँव मना होता है कह देगा। इसलिए सीधा सीधी सरना प्रार्थना सभा, सरना को सब कोई मानता है, लेकिन पड़हा को सब कोई नहीं मानेगा। लेकिन मेना मा मेन्नर। आप मुंडा राज में चल जाइएगा, मुंडा लोग राजी पड़हा सरना प्रार्थना सभा बोल दीजिएगा तो खिंसा जाएगा, उसको डोकलो करना होगा। तो जमर अपन अपन डफली हेनर, लेकिन सरना प्रार्थना सभा हेनर के सरना सारदत नाम। हम महसूस करते हैं, एम्बा लग्गी, तिस्सा लग्गी, नुंजी, चिंगा तो नुंजी ना, इथरी सारदत नाम। और सरना तीन अक्षर ती बंचकी रई, सा, रा और ना। सा से सृष्टि, सा से सृष्टि, रा से रचना और ना से नाथ। नाथ मतलब ईश्वर। इस सृष्टि को रचने वाला ईश्वर को हम सरना कहते हैं। इस सृष्टि को रचने वाला ईश्वर को हम, नाथ मतलब ईश्वर, उसको हम सरना कहते हैं। प्रार्थना, अर्जी, बिनती, कोड़े कोड़े कछनखरना। एंगन अगर इबड़ा ख़द्दर बओर, मेरा सभी नहीं निवेदन है कि प्रभु हमको 2 दिन मोर दीदी कर बिहा है, इसलिए छुट्टी दे दे। सेकर लगिन मोय आभारी रहबो, केतई बेस से बोल रहा है ना, हमको तो दिल में पसीज जाएगा। ले बुचू छुट्टी, 2 दिन नहीं 3 दिन, ढेला पूजा तक। कहेंगे कि नहीं कहेंगे? प्रार्थना करना मतलब धर्मेस से अर्जी करना, बात करना, तुम्हारे दुखों को बताना, यही है प्रार्थना। और सभा मतलब अभी आप सभा में हैं। ओंघोनुम जय धर्मेस बोलते, जय धर्मेस। जय धर्मेस। एन्दा बेस लगिया ना? अनादि पाड़ोत ओंघोनुम, सभा में, एके राग में, एके लय में, एके ताल में। तो सरना प्रार्थना सभा यही चीज है कि आप ईश्वर से, यानी कि सृष्टि को रचने वाला धर्मेस से आप एके बार, एके स्वर में, एके टाइप का दुख को बता दीजिए, वो सुन जाएगा और आपको वो चीज हासिल हो जाएगा। ई दिम हिके सरना प्रार्थना सभा। तो हे एंग्है आयो बाबा, भाई बहिन बगरो, नमन इन्ना जे ओन्टे पिटरी नू उक्कर रअदत, नाम एन्देर सोचआ सुरु नंजकादत। इन्ना एन ओन्टे कत्था निमन बओन, नासगो बगर, नीम एड़पा कालके, और नीम ससुरस गुसन सायल सायल अमके मना। एन्देर ननके, इवंदा दव ले एकके, अम्म ओने का बा, मंडी ओंडकय का बा, कीड़ा लग्गाली का बा, मंडी चिओन बा, बआ की एरा तो ओंछोर। अगर ई पचगिस गा बरचस, एका बारी ओंगदस बारी मंडी नेदस कोय, ईस गे मा चिओन कोय, नीम बआ लक्की ना, इन्ना कालके की नीम बअके, कुल कीड़ा लक्की रई बा, गोहला उइया कालोय बा, एकदम निंग्है व्यवहार इन्ना बदलरना काना चाहिए। तब निंग ससुरस बओस, निंग बस बओस, निंगियो बओ कि वाह रे एंगदा, इन्ना सभा नू किरकी चा, मनेसर सी कत्थन मेंजा, परदुमन दास ही कत्थन मेंजा, जितिया दास ही कत्थन मेंजा, और अदी ही चाल और चरित्र नू बदलाव बरचा केरा। तब आस बओस, बेटी, नीन दव नलख नू किरकी चिकी, अन्नेम नीन रोज काल के, अन्नेम नीन सभा संगठन नू काल के, ई धरती बिलचो, निंग्है व्यवहार बदलरना चाहिए। एंग्है बअना रई कि नीन ओन्टे सभा ती अगर एड़पा कादय, तो निंग्है चाल चरित्र बदलरना काना चाहिए। तब ई सभा सफल मनो। इन्ना नायक बाबा बगर नीम बरचकादर, इन्ना निमन परन होना पड़ारो। इन्ना भइयो बगर जे तेंगानर, नीम निम्है कत्थन ईसर खट्टोर बीजोर, निम्है कत्थन एम मेनोम। और नमन मिलजुल के अगर ई समाजन आगे तरा होआ गे सुरु ननोत, तब ई सभा सफल मनो। है मला? और एन ओन्टे भजन ननोन, और बहुत बग्गे नल कत्था रहचा, मुदा बग्गे कत्था मा कछनखरोत नाम, एन रागे अक्कुन एंग्है मा कालो, एन करम उल्टी कि मेन जे डंडी पाड़ादन से पाड़ादन, और एंग्है रागे उक्किया केरा, और खेसरा धुनु जाली, लेकिन नीम संगे चोरो ले शायद तनी मनी एन पाड़ा ओंगोन। ही धरम धरम कहला सरना लखी धरम, ई दुनिया में नहीं बाबा। ही जमर जोर से अक्कुन मेरखा मइय्याँ ता धर्मेस, अक्कुन नम्है रागेन मेनोस। है ना? ताली मनते नीम हूँ एन्दरा भगतई गिरी अमके नना, इन्ना नम पाड़ोत बाबा। ने? जमर ताली लओत और जमर ही थोथना खरखो, मले पोचगो मोख़ो तेंगा चादने। दांत झड़ जाएगा नहीं गाने से, जीभ उतुड़ पुतुड़ करना बंद कर देगा। ही धरम धरम कहला सरना लखी धरम, ई दुनिया में नहीं पाबा। ई खोजे जाबा, खोजे नहीं पारबा। सरना लखी धरम दुनिया में नहीं पाबा। सरना और जोर से। धरम दुनिया में नहीं पाबा। खोजे जाबा, उतारे उजाबा, दकिने उजाबा नहीं पाबा। उतारे उजाबा, दकिने उजाबा नहीं पाबा। खोजे जाबा। सरना लगी धरम। जोंख़र हरो, जोंख़र जोर से। खोजे जाबा, खोजे नहीं पारबा, सरना लगे धरम दुनिया में नहीं पाबा। देव स्वर्ग उजाबा, धरती में खोजबा नहीं पाबा। स्वर्ग उजाबा, धरती में खोजबा नहीं पाबा। खोजे जाबा। दुनिया में नहीं पाबा। खोजे जाबा, खोजे नहीं पारबा, सरना लगे धरम दुनिया में नहीं पाबा। ई मंदिर उजाबा, गिरजा उजाबा नहीं पाबा। मंदिर गिरजा उजाबा नहीं पाबा। खोजे जाबा। सरना लगे धरम दुनिया में नहीं पाबा। सरना लगे धरम दुनिया में नहीं पाबा। धरम धरम काला, सरना लगे धरम दुनिया में नहीं पाबा। धरम धरम काला, सरना लगे धरम दुनिया में नहीं पाबा। खोजे जाबा। सरना लगे धरम दुनिया में नहीं पाबा। खोजे जाबा, खोजे नहीं पारबा, सरना लगे धरम दुनिया में नहीं पाबा। खोजे जाबा, खोजे नहीं पारबा, सरना लगे धरम दुनिया में नहीं पाबा। जय धर्मेस। जय धर्मेस। मानिम एंग्है रागे गा मा काली, एंग्है रागे हूँ बड़ी जोर काला लिया, लेकिन थोड़ा बिगड़रकी किरकिरी। मुदा एन टोंगरी नू डंडी पाड़ा लिक्कन, होले खोरा दसई गेच्छा मेंदरा कालिया। है ना, बड़ीसा टोंगरी ती पाड़ा लिक्कन, ख़ने खोरा दसई गेच्छा मेंदरा कालिया। एन्ने एन ख़न्नन मिंकन कि उन्दुल एड़ख़ा आपु बारी पाड़ा सुरु नंजकन। मेना तनी सन। जब एन ख़न्नन मिंकन की एड़ख़ा आपु बारी डंडिन पाड़ा सुरु नंजकन चिच्चकन। ओन्टे लोहराइन बरचा की इज्जा इच्चा।